ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राजधानी रायपुर म आज ले 3 दिन तक चलइया राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव के शुरुआत करे गिस। भारतीय जनता पार्टी के सामाजिक समरसता कार्यक्रम के तहत तीन झिन केंद्रीय राज्य मंत्री मन ह छत्तीसगढ़ दौरा म आहे। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ नक्सली मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन जवान ह घायल होगे। अब समाचार विस्तार ले। राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आज ले 3 दिन तक चलिया राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव के शुरुआत करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए कार्यक्रम के माईपहुना बनाए गे रिहिस। ए मौका म श्री बघेल ह किहिन कि जउन प्रजाति मन ह नंदावत जात हे, ओला बचाना हम सबके जिम्मेवारी हरय। ओमन किहिन कि ए काम खातिर जनजातीय भाषा, संस्कृति अउ सभ्यता ल बचाना बहुते जरूरी हे। ओमन यहू किहिन कि छत्तीसगढ़ म पहिली घांव राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव के कार्यक्रम राखे गे हे। ए कार्यक्रम के माध्यम ले जनजाति अउ दीगर समाज के बीच म एक ठन भाईचारा बनही। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री ह पद्मश्री लोक गायक हलधर नाग, साकिनी रामचंद्रा अउ अर्जुन सिंह धुर्वे ला साल अउ नरियर भेंट करके सम्मानित करिन। ए दौरान 3 दिन तक रंग-रंग के कार्यक्रम करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य म जन जागरूकता बर काली जत्था अउ लोक कलाकार मन के मदद ले कई ठन योजना मन के प्रचार प्रसार कराए के निर्देश दिन। ओमन किहिन कि लोक कलाकार मन ह स्थानीय बोली अउ भाषा म योजना मन के जानकारी आम जनता तक पहुंचाए के प्रयास करय। मुख्यमंत्री ह पर्यटन अउ संस्कृति विभाग के समीक्षा बैठका म ए बात ल किहिन। ओमन यहू किहिन कि पर्यटन ल बढ़ावा दे खातिर सतरेंगा अउ गंगरेल बांध म पर्यटक मन बर जादा ले जादा सुविधा देवाए जाही। एखर अलावा अमरकंटक जाए बर नवा सड़क घलो बनाए जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महाराष्ट्र के ऊर्जा संबंधी जरूरत ल ध्यान म राखत रायगढ़ जिला के गारे पेलमा सेक्टर 2 कोल ब्लॉक के क्लियरेंस बर नियम अनुसार जल्दी ले जल्दी मदद करे के आश्वासन दीन। महाराष्ट्र म बिजली उत्पादन बर कोयला के पूर्ति ल ये कोल ब्लॉक ले करे जाही, जेखर ले अवइया समय म कोयला के आपूर्ति ल सरलग बने रही। महाराष्ट्र के ऊर्जा मंत्री नितिन राउत ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ले काली रईपुर म भेंट करके गोठबात करीन। केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ह काली किहीन कि रईपुर के स्वामी विवेकानंद हवाई अड्डा ल अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट के दर्जा दे के अभी जरूरत नइ हे। ओमन किहीन कि इहां ले अंतर्राष्ट्रीय हवाई सेवा बर जम्मो जरूरी सुविधा दे जात हे। केंद्रीय मंत्री ह ये बात आज राजनांदगांव म पत्रकार मन ले गोठबात करत किहीन। ओमन बतइन कि अंतर्राष्ट्रीय विमानतल के मांग कई ठन शहर मन म होवत हे, फेर सरकार डहार ले जोर दे जात हे कि अंतर्राष्ट्रीय दर्जा दे के बजाय अंतर्राष्ट्रीय उड़ान के संख्या ल बढ़ाय म जोर देवय। एखर पहिली केंद्रीय मंत्री ह राजनांदगांव म आकांक्षी जिला कार्यक्रम के समीक्षा घलो करीन। ओमन किहीन कि आकांक्षी जिला कार्यक्रम के तहत कोनो-कोनो जिला म बहुत बढ़िया काम होहे, फेर कुपोषण के आंकड़ा ह अभी जिला म जादा हे। नवजात शिशु मन के वजन स्तर ह कमजोर हे। ओमन किहीन कि दुनों स्थिति म सुधार करे खातिर समस्या ल जड़ ले खतम करे बर पड़ही। उहें, केंद्रीय संचार राज्य मंत्री देवू सिंह चौहान ह आकांक्षी जिला के स्थिति ल जाने बर आज बस्तर पहुंचिन। ए दौरान ओमन किहीन कि बस्तर के गांव-गांव म मोबाइल टावर लगाए जाही। ओमन पत्रकार मन ले गोठबात करत किहीन कि दंतेवाड़ा जिला के 230 ठन गांव हवय, जिहां 51 ठन गांव म संचार सुविधा नइ हे। खबर के मुताबिक, भारतीय जनता पार्टी के सामाजिक समरसता कार्यक्रम के तहत केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया अउ देवी सिंह चौहान ह काली ले छत्तीसगढ़ प्रवास म हवय। उहें, केंद्रीय राज्य मंत्री भानु प्रताप सिंह वर्मा ह घलो आकांक्षी जिला के समीक्षा करे खातिर आज कांकेर पहुंचिन। ओमन जिला म स्वास्थ्य, शिक्षा, पोषण के क्षेत्र म होवत काम के बड़ई करीन। संगे संग यहू किहीन कि केंद्र अउ राज्य सरकार के योजना मन के लाभ ल गरीब मन ल मिलत हे, जेखर ले आत्मनिर्भर बनत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ की खबरों से है आपका वास्ता और खबरों की विश्वसनीयता से है हमारा वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के साथ ही हमारे समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के अलावा अपने मोबाइल पर भी सुन सकते हैं। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर और यूट्यूब पर भी उपलब्ध है। हमारा Facebook page Chhattisgarh news on AIR ट्विटर हैंडल CGAIR news और हमारा यूट्यूब चैनल है छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के साथ ही आपके मोबाइल के जरिए भी हम पहुंच रहे हैं आप तक। छत्तीसगढ़ की हर खबर के लिए सुनते रहिए आकाशवाणी समाचार। छत्तीसगढ़ की खबरों से। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि आजादी के अमृत महोत्सव के तहत आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे गे प्रश्नोत्तरी कार्यक्रम के तहत आज के प्रश्न हे, वो स्वतंत्रता सेनानी के मूल नांव बतावव, जउन ला गांधी जी ह सावित्री देवी के नवा नांव दे गे रिहिस, अउ जउन ह कर्सियांग म नजरबंदी ले नेताजी के बांचे म मदद करे रिहिस। सुनइया मन अपन उत्तर ला व्हाट्सएप नंबर 8826546262 म या फेर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हव। ए प्रतियोगिता म एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म उखर नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार घलो दे जाही। गुरु तेग बहादुर जी के प्रकाश पर्व के मउका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बिरस्पत के दिन लाल किला ले राष्ट्र ल संबोधित करही। ए मउका म प्रधानमंत्री ह एक ठन स्मारक सिक्का अउ डाक टिकट घलो जारी करही। केंद्र सरकार डहार ले राखे गे ए कार्यक्रम के पहिली दिन काली केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह शामिल होही। श्री शाह ह लाल किला म गुरु तेग बहादुर जी के जीवन अउ बलिदान उपर बनाए गे मल्टीमीडिया शो के घलो उद्घाटन करही। काली सबद कीर्तन के कार्यक्रम करे जाही। ए कार्यक्रम के आयोजन ला आजादी के अमृत महोत्सव के तहत संस्कृति मंत्रालय दिल्ली, सिख गुरुद्वारा प्रबंधक कमेटी के मदद ले करे जात हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ नक्सली मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन जवान ह घायल होगे। मिले खबर के मुताबिक, कोबरा बटालियन, एसटीएफ, सीआरपीएफ अउ जिला पुलिस बल के टीम मन ह सर्चिंग म निकले रिहिस। उही समय तर्रेम थाना क्षेत्र के पेगड़ापल्ली के जंगल म सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच मुठभेड़ म एक झिन जवान ह घायल होगे। इही जिला म माओवादी मन ह रेती खनाय के काम म लगे करीबन सात ठन गाड़ी मन ल आगी लगा दीन। एती दंतेवाड़ा जिला के मंगनार गांव म माओवादी मन ह सड़क बनाए के काम म लगे चार ठिन गाड़ी ल आगी लगा दीन। ओती नारायणपुर जिला के ओरछा रद्दा म रायनार के तीर पाछू रतिहा माओवादी मन ह सड़क ल खोद के नुकसान पहुंचाए हे। माओवादी मन ह बैनर पोस्टर लगा के बस्तर फाइटर भर्ती के विरोध घलो करीन। माओवादी मन डहार ले सड़क खोदे के सेती ओरछा ले धनोरा थाना के बीच आवाजाही ह प्रभावित होए हे। खबर मिले हे कि जेखर ले लोगन मन ला अब्बड़ परेशानी होवत हे। बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के नौवां दीक्षांत समारोह काली राखे गे हे। ए कार्यक्रम के मुख्य अतिथि केंद्रीय उच्च शिक्षा राज्य मंत्री डॉक्टर सुभाष सरकार ल बनाए गे हे। उहें, अति विशिष्ट अतिथि के रूप म राज्यपाल अनुसुईया उइके अउ भारतीय शिक्षा संस्कृति उत्थान न्यास नई दिल्ली के राष्ट्रीय सचिव डॉक्टर अतुल कोठारी ह मौजूद रिही। उहें, कुलपति प्रोफेसर आलोक चक्रवाल ह कार्यक्रम के अध्यक्षता करही। दीक्षांत समारोह म 141 झन मेधावी विद्यार्थी मन ल स्वर्ण पदक ले सम्मानित करे जाही। उहें, दू झिन विद्यार्थी मन ल कुलाधिपति पदक अउ तीन झन विद्यार्थी मन ल गुरु घासीदास पदक ले सम्मानित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राजधानी रईपुर म आज ले 3 दिन तक चलिया राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव के शुरुआत करे गिस। भारतीय जनता पार्टी के सामाजिक समरसता कार्यक्रम के तहत तीन झन केंद्रीय राज्य मंत्री मन ह छत्तीसगढ़ दौरा म आए हे। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम अउ नक्सली मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन जवान ह घायल होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।